कितना दूर बहनी है जो हो गाड़ी से उसाला गली में घुसते नहीं खे तो क्या करबू पैदल चले के पड़ी घर से बिना बतौले शादी कैले में ये तो बा ए का जी क्या हो भौजी गोल लगता नहीं खुश रही जा कोई के हजी मेहरारू ई के हो ऊ भौजी है टोला महला में के चला चली जा उनसे का बड़ी निमन हां हां ई कैसे मुंह बिचका के कली हो जा घरवा त एबरा तहर लाशा ना निकलली से ना मौगी के रहते हुए दूसर बियाह कई के लिया आवतरा जा तहरो परछावन उतरबे करी हम आलू देखे खातिर रहली हमरा लुइया उड़े जो होइए गइल बा चलो हम निकचाइले बेटा घर तू तो था कि गइलो कबू सुकुवार बाड़ू हां भूख लागल बेटे त का करी थाकी ना भूख लागल बा एक त इतना दूर चलावा चलो दही चूरा खियाओ तनी घरे दही चूरा ई कौन सीजन है दही चूरा खाए अरे सीजन देखे के बेटे खाए खाती 4 दिन से कौनो उनकर आता पता है ये नहीं के पता नहीं का जी कहाँ गइल बना फोन करते तो फोन स्विच ऑफ बतावा ताटे हे भगवान बस हमें मर्द के कुछ होके मत फिर से लगा के देखा तो नहीं क्या करी जीवा मानते नहीं खे फिर स्विच ऑफ कुछ हो मत गइलो के भगवान मत करे कि कुछ उनकरा के होके यो झगड़ा कइले में तेजे बा न का करी बतावा इतनी सुखी बात खातिर केहू 4 दिन तक ले नाराज रहेला अरे केकरे घरे झगड़ा ना होला हर मर्द मेहर में झगड़ा होला हर घरे झगड़ा होला दीदी में भैया में ना होला झगड़ा लेकिन ना ये सुधरेंगे ना इनके रास्ते बहस कैलू बेकार बाटे अरे कम से कम आ जाके उतरे उनकर से बोलबे नहीं करब हम खाना मांगे तो खाना ले जाके बढ़िया से दे देब लेकिन अब तक 4 दिन हो गए न फोन कहीं न कहाँ गइल बा न कहाँ ना गइल न कुछ ऐसा पता है ये नहीं के छोटको अरे का रोतड़ू हो ए दीदी अरे कोई बोल में तो ठीक से न होइया जेकरा विपत पड़ेला हुए ओही के पता चलेला दीदी देखा छोटको तो हम ही थोड़ी कहता नहीं कि तो के ना बुझात होई अरे हमरो ऐसन विपत्ति पड़ल बाटे तब हम जानता नहीं घर ना अपने घर के मर्द के आता था का अरे का जानिए दादा कौन वैसन देखते देवी हम के जगह भूत वैसन बाना सा कहते न के अपन नैहर फोन करके पूछल ओजन नहीं खाना गोई ना दीदी नहीं हर नहीं खा गई हम अपने गांव में पूछा नहीं ओजन नहीं खा गोइल बेटा हुआ डोर है इनके केवन कुछ होना न गइल बा इनकी गलती अपन केहू बोलल खाली कहली ना कि रवा मतलब ई 2 पैसा से का होता ते कौन और अच्छा काम करी तो सही बात बाटे 12 भीतर जइतन त तनी 2 पैसा का आदमी होइता ए गांव में घूम के केहू का हुनका काम हिनका काम करतन त का होता टे आ जाओ ताटे कल खत्म हो जाता टे ओहे चले वाला बेटे चल गई ना अब कम से कम आ जा हम नहीं बोला भले हम निकल जेब कमाए खातिर लेकिन उनका रखे हम ना बोल ई का कहलू ए छोटो को हमनी के घर का रीत रिवाज ना है कि मेहरारू अपन गोड़ बाहर निकालना से जानलू तो का करी हमनी के सास अभी तक ले रहनी है ना कि घुघुट काट के चलत रहनी है हमनी का कपारे पर का लुगा उतार के चलता नहीं जाए पहले की जमाना का आदमी देखल रहतू ना त कहतू छोड़िए दीदी ये सब जा दे आज है ना त बोलिए बोलिए मत कहीं का हमर बड़ा गोड़ खजुआ ताटे लागत ना कि सही के आज उ लोग यहाँ जाके ई कहीं बेटवा हो जा पहुंच गइल बा ना कि का जानी करता ना जा दे जा खा ल दुकवर खइला से भूख लगत है जा फोन लगल ना लगल ह से जब बतावा त 4 दिन से 4 दिन से हां जोन इंसान 1 मिनट ना रहत रहलो 4 दिन से फोन कइले बंद कइले बा अच्छा तेरे किन कह जाला कि अइहो न कहिन गोल है त हां चल हम जाके दुआर पर झाड़ू लगा के आवत नहीं चूल्हे में का राखी उखी निकाल के धइले रहत खेते ले जाके फेंके आवत नहीं ठीक ना रोल गाँव ना जाला जाए तो अपने नु वही हां हमू जतने काम हम करे काम नहीं कर तो हमके घर में क्यों रहे दी एक तो वो नहीं खा कि तनी ना कर तो चलू बन जाई बा काम तो कर रहे के बाद अब घरे पहुंच गेल बन जा ठीक नु ठीक बेटे आ चुपचाप चली हो केहू से हल्ला गुल्ला मत करी हो काहे ना हल्ला गुल्ला करम माने हम शादी कइले बनी त चुपचाप काहे के अरे चलम तो शादी के बड़ी तो कनिया चुपचाप चलेली स ई कहां का रिवाज है कि कनिया चुपचाप हमनी गांव के रिवाज हटे हल्ला ना करेली स कनिया अच्छा आब जैसे गोते आब ओही दादा ई का कहले हो भैया ए भौजी क्या रे 4 दिन से तोर फोन नहीं खेलागत हमनी के फोन करते जाई के हो अरे सिम बदल देलनी हो सिम बदल देले रहली भौजी हो दौड़ा है भैया बियाह के चल बड़े अरे मर्द भौजी के हो ऊ बड़की भौजी भौजी तोहरा बड़की भौजी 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 चल पहले दुआर छकाई ली चल
मैं तो पगलैबा का हमार अब बियाह हो। के तू अपने 4 बार करबो किस बार आइबा कि हम जात कि नहीं हमके धोला तार के धोला ना मन तू रुका भौजी के बुलावत है ना भौजी ये दू छकाई मांगत है डरवा ना तू ना हमार घर में ना जी है दू छकाई बाद में बाबा आओ भौजी माने ली हम हमरा जानत नहीं तो रखे ई कहां से आइबे हो नागी अब हो। बताती हो ए भौजी का भाई देख ला का कइले बाड़ भैया आ का तो लोग के फोने नहीं खेलागत का की करे कहीं है बेटा बा हमर कहले है का के बियाह कनी और तो जीते माछी घोट ले बानी यार भौजी माछी कहाँ घोटा चाहे बाड़ी? मधुमाछी घोटा आ का हो तोरा बुझात नहीं के ई शादीशुदा बा ना शादी- शादीशुदा बा ना बियाह कर लेन त शादी प्रियवा। ना बहनी चलो ए छोटकी वही के तो कहत आड़ी आ बस स्वागत कर ला आ ईटा पत्थर ले आ देख लो दौरी आई में देख ले देख ला का देख ले कइले बाड़ हम त जानत रहनी है ई के है जी हई परसोवत है हो इनकर बहन हई हमर बहन के हम तो अकेले में हमर बहन कैसे लगी नीली कर हम मेरे भाई ने कि मेहरारू है जी अपन मेहरारू देखा झूठ बोलत आड़ी तारा लाज नहीं खेला का अरे। देखिए ए भौजी छोड़े के नहीं के इनके के मारे मेहरारू है इनका मेहरारू अरे नहीं झूठ काहे के बोलनो पागल हो काई तनी मनी के बड़ा हई ए भौजी ला झाड़ू से पूजा करा नहीं दोनों मेरा रूप बन जली अरे मार दी तो रहिए का जाई उनको नहीं मार काहे रो हमरा के धोखा देनी आखिर कौन सी के हम कमी अरे करनी तू छोड़ हमरा के घर में चला हो ई तो मेरा परंपरा चल गई बेटे एगो घर में रहती एगो बाहर रहती है पलंग खाली कर जेवन एकरे कर दन सब मर जा सा माने इज्जत तो में निकल ले घर से बतैला है काहे ना ए अरे तू निकल चुप रह ना हम रहो भइलो भइलो अपन अरे तू चुप रह भइलो हम तारे संग रहो मेहरारू रखता हम के इज्जत बता रहो ये दार का बेटी को मत अच्छा जा भाग भाग जल्दी का हो अरे भाग साला तो नहीं भागल गुरु नियर बड़ा तू तो बहुत बड़ा हो हमार बियाह का से करा दे रहता तो कोनो दिक्कत रहे तू अपन मुंह ना देखले भांटा पे कोनावल हानी नियर तू अपन पेट नहीं खा देखा दूध को मेहरारू रखबा ई सही के अथु साला देख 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 गई यार से बहुत भाग कहते भाग धोले भाई तू मारो हम धोले भाई तू मारो अरे साला तो नहीं भाग जा धोले अरे साला तो नहीं हमरा के मरवा रे माला पहले तो भौजी के मारो मर हई हई वाले ओढ़िले एकदम चुप पहले गाँव नगर से भी आग लगी रे पहले प्रोग्राम में आग लगो क्या आग लगो मोर पीछे बात कमाई कितना जेबा कि बेस्ट नहीं और भौजी तने खातिर भूखाइल न ह कमाई जेबा कि तो नहीं कमाही तो गई रहनी है अरे ऊपर बेटा झगड़ा हटा तू ठेकेदार के लड़की रहली है अरे सुन ठेकेदार के लड़की रहली है सुना पैसे नहीं देत रहला हम जात रही घरे हमार कन्या आते अरे दिया चल पैसे नहीं देता लटे ठेकेदार के लड़की रहली है सुन पहले बातिया सुन अरे बाप रे बातिया सुन का बोलो भूका पैसा नहीं देता ओकर बाबू पैसा रोक ले लो तो तू को लेके उठा लेबा लड़की लेके भाग लेके गई के खर्चा ना बढ़ी हां वो बिया अरे सुन, बिया कइले ना रहने रे। कुछ बर्दाश्त बटे सुआ कब ना बढ़ सकेनी हम कम बाते के कहत नहीं अजय बच्चा छुनन मेहरारू मिल गेले एगो जौनो आइल हले तनो भागा दिहल है बताव ऊ त हाथ से निकलिए गली हो ने काम बिया मार के तो खराब कइए देले एकरा के मनाई कि ओकरा के हमारे साला समझ में नहीं आवत गर्मी बहुत होता है चल भैया अरे साला तेरे दूध रखले वाली पिए के दूध रखले वाली पिए के चलो खिसियाला हमारे पे खाली द पैसा बता 200-400 सुन पहले। ससुराली से मिलल होई सुन हम इधर रहत नहीं आ जाके देख तनी होने होई तो बात कर होई तो जाता नहीं ना हमने संभाल ले सब तू जा कौन पता नहीं बात करा हां तू जा ना तू जा हम जाता रही